ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रीं नमः ॐ ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अश्यौसा समिदशिंगां
चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रे ह्रां रूं ह्रां अश्यौसा समिदशिंगां चैत्रेभ्यो रे नमः। जय बोलो ऋषि मंडल जाप की जय। चलिए चलते आज बुधवार है, मल्लिग्रह बुधग्रह निश्चय निवारक मल्लिनाथ भगवान की जय। राहु कृष्ण निवारक नेमिनाथ भगवान की जय। जय बोलो सरस्वती माता की जय। परम पूज्य राज संत श्री गुंधर नंदी गुरुदेव की जय। आपका समय हो चुका है, मंगलाष्टक प्रारंभ करते हैं। श्रीमन्नम्र सुरासुरेन्द्र मुकुट प्रद्योतरत्न प्रभा भासत्पादनखेन्दव प्रवचना बोधिन्दवस्थायिना ये सर्वे जिनसिद्धसूर्यनुहुतास् ते पाठका साधवा स्तुत्या योगिजनैश्च पञ्चगुरुवा कुर्वन्तु ते मङ्गलम् कुर्वन्तु मे मङ्गलम्। सम्यग्
दर्शनबोधवृत्तममलम् रत्नत्रयं पावनम् Recording in progress. युक्तोपवर्गप्रदा धर्मसुक्तिसुधा च चैत्यमखिलम् चैत्यालयं श्रालयम् प्रोक्तं च त्रिविधं चतुर्विधममी कुर्वन्तु ते मङ्गलम् कुर्वन्तु मे मङ्गलम् कैलासे वृषभस्य निवृत्तिमही वीरस्य पावापुरे चम्पायां वसुपूज्य सज्जिनपते सम्मेदशैलेर्हता शेषाणामपि चोर्जयन्तशिखरे नेमीश्वरस्यार्हतो निर्वाणावनयप्रसिद्धविभवा कुर्वन्तु ते मङ्गलम् कुर्वन्तु मे मङ्गलम् ज्योतिर्व्यन्तरभावनामरगृहे मेरौ कुलाद्रौ तथा जम्बूशाल्मलिचैत्यशाखिषु तथा वक्षाररूप्यादृशु इक्ष्वाकारगिरौ च कुण्डलनगे द्वीपे च नन्दीश्वरे शैले ये मनुजोत्तरे जिनगृहा कुर्वन्तु ते मङ्गलम् कुर्वन्तु मे मङ्गलम् यो गर्भावतरोत्सवो भगवता जन्माभिषेकोत्सवो यो जातः परिनिष्क्रमेण विभवो यज्ञेवलज्ञानभाक् यज्ञैवल्यपुरप्रवेशमहिमा सम्भावितस्वर्गिभिः कल्याणानि च तानि पञ्च सततम् कुर्वन्तु ते मङ्गलम् कुर्वन्तु मे मङ्गलम् इत्थं श्रीजिनमङ्गलाष्टकमिदम् सौभाग्यसम्पत्प्रदम् कल्याणेषु महोत्सवेषु सुधियस् तीर्थङ्कराणामुषा ये शृण्वन्ति पठन्ति तैश्च सुजनैर्धर्मार्थकामान्विता लक्ष्मीराश्रयते व्यपायरहिता निर्वाणलक्ष्मीरपि कुर्वन्तु ते मङ्गलम् कुर्वन्तु
सर्वमङ्गल माङ्गल्यम् सर्वकल्याणकारकम् प्रधानं सर्वधर्माणां जैनं जयतु शासनम् जैनं जयतु शासनम् जैनं जयतु शासनम् दुरावनम्रसुरनाथ किरीटकोटि संलग्न रत्न किरणच्छविधूसराङ्घ्रिं प्रस्वेदतापमलमुक्तमपि प्रकृष्टैर्भक्त्याजलैर्जिनपतिं बहुधाभिषिञ्चे ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं अरं वं मं हं सं तं पं वं वं मं मं हं हं सं सं तं तं पं पं झं झं झ्रीं झ्रीं श्रीं श्रीं द्रां द्रां द्रीं द्रीं द्रावय द्रावय ॐ नमो अर्हते भगवते श्रीमते जलाभिषेकं करोमि स्वाहा करोमि स्वाहा करोमि स्वाहा उदक चंदन तंदुल पुष्पैश्चरु सुदीप सुधूप फलार्घ्य धवल मंगल गान रवाकुले जिन गृहे जिन नाथ महं यजे ॐ ह्रीं श्रीं क्लीं वरुरक्षेत्रस्य नवग्रह तीर्थंकरोपरि जलाभिषेकम् अर्घ्यं निर्वपामीति स्वाहा। शर्कराभिषेकं करोमि स्वाहा करोमि स्वाहा करोमि स्वाहा। उदक चंदन तंदुल पुष्पैश्चरु सुदीप सुधूप फलार्घ्य धवल मंगल गान रवाकुले जिन गृहे जिन नाथ महं यजे ॐ ह्रीं श्रीं क्लीं वरुरक्षेत्रस्य नवग्रह तीर्थंकरोपरि शर्कराभिषेकम् अर्घ्यं निर्वपामीति धारा सद्यः पुनातु जिनबिम्बगतैः
ह्रीं श्रीं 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 द्रां द्रां द्रीं द्रीं द्रावय द्रावय ॐ नमो अर्हते भगवते श्रीमते इक्षुरसाभिषेकं करोमि स्वाहा करोमि स्वाहा करोमि उदक चंदन तंदुल पुष्प कैश्चरु सुदीप सुधूप फलार्घ्य धवल मंगल गान रवाकुले जिन गृह जिन नाथ महं यजे ॐ ह्रीं श्रीं क्लीं वरुर क्षेत्रस्य नवग्रह तीर्थंकरोपरि इक्षुरसाभिषेकम् अर्घ्यं निर्वपामीति स्वाहा। शुभगन्ध